धिकार खां परे हसद खां कोहें दूर हुआ, उहे असांजे माण पे जो नूर हुआ। उहे हुया त सिंध जागंदी हुई। उन्हनि जो ख़्वाहिशूं अमन जो सॾु हुयूं, असांजा ग़म ख़ुशियूं उन्हनि सां गॾु हुयूं। उन्हनि जी कसवटी में सादगी खे ओज हो, कला खे क़ाइदे खे आजिज़ी खे ओज हो। उन्हनि जी लाॾ कोॾ में हया जो एतिराम हो, सदा में हर सुवाल में सखा जो एतिराम हो। उहे हुया त वाव खां असांजा वण ॻरा हुआ, ॾिया बि लाट वाकिया लिहाज़ में खरा हुया। उहे हुया भिटा यई मदन जो हिकु जहान हो। उन्हनि जो इश्क वाहिपे में रूपले जो दान हो। उहे हुया स्वभाव जी हसीन पालकी हुई, शऊर ऐं दलील जी वसीअ मालकी हुई। उहे हुया त मज़हबनि में ताल मेल हो, उहे हुया त वक़्त जे मथे में तेल हो। उन्हनि वधाई हाक रीत जे रिवाज जी, उहे हुया त साख हुई समाज जी। उहे वया त मूर्तियूं कज़ा ते रोईंदियूं वयूं, पखनि जी लॾ पिलाइण वक़्तु नीर पोईंदियूं वयूं। उहे वया ॿ हथ बि पेट सां ॿधा असां, उहे वया त पस्तियुनि जा पेर हित लधा असां। उहे वया त वाहुणियुनि जो हॾ कटे वया, उहे वया शहर बि शिकलियूं मटे वया। उहे वया त का मगल सुतर नथी खणे, लॻे थो कंहिं बि अप्सरा खे मुड़ुस कोन थो वणे। उहे वया हमरचे जो मिसाली चाह वियो रुसी, उहे वया असां वटां दरिया वियो रुसी। उहे वया त चंड खे ॾिसण जी सिक नथी लॻे, उहे वया त सिंध जी मुंडी में टिक नथी लॻे। वतन जे हुब रखियो अचनि था रूह जी रिहाण सां, वया हुआ त सिंध खे वठियूं वञनि हा पाण सां। वया हुआ त सिंध खे वठियूं वञनि हा पाण सां।